न्यंमि पासापिं, उबलय्‌या नेपाःया व्यापार मध्ये ल्हासा व्यापार नं छगू मू व्यापार खः। थ्व ल्हासा व्यापार याइपिं धइपिं नेवाःत खः। नेवाःतय् नं अप्वः यानाः उदाय् शाक्यत दु। थुमि तःजिक ल्हासा व्यापार दःसां, ल्हासा सम्बन्धी म्ये दःसां गद्य रूपय् धाःसा तसकं म्हो जक दु। सुनानं नेवाःतय् ल्हासा व्यापारया बारे सीके सय्‌के माःसा सफूत तसकं म्हो जक दु। अज्याःगु सफू मध्ये ल्हासा व्यापारी पूर्णकाजी ताम्राकारया न्हापा सुं छम्ह विदेशीं पलाः तये मज्यूगु देय् नांगु सफुतिइ च्वंगु ल्हासा सम्बन्धी छपु निपु च्वसु ब्वने त्यनागु दु। छिकपिं न्यने यःसा मेगु च्वसु नं ब्वनेगु मनसाय् दु। आः न्यनादिसँ, थ्व सफुतिइ च्वंगु निपु च्वसु। न्हापांगु च्वसुया नां दु सुरथ वज्रया पौराणिक बाखं, अले निपुगु च्वसुया नां दु सिका पाकु। आः न्यनादिसँ पूर्णकाजी ताम्राकारया थ्व हे सफुतिइ च्वंगु निपु च्वसु। च्वसु थथे दु। सुरथ वज्रया पौराणिक बाखं। थ्व च्वसु थुकथं सुरु जुइ। न्हापा नेवाःतय् पुलां उखान छगू दु, व खः, फय् मयय्‌कं सिमा हः सनी मखु। भौतिक मिखां स्वःसा फय्‌या अस्तित्व दये मरु। फय्‌या अस्तित्व पक्का नं दु, तर झीगु मिखां गबलें खंके मफु। थुकियागु अस्तित्वया दसिया रूपय् झीसं थःगु ल्हाःया जवंखवं भचा झट्क बियाः बेतोरं संकल धाःसा थुकिया लिक्क च्वंगु सालु भ्वंया कुचा थुकिया धारं न्हापा तयातःगु थाय् त्वःताः भचा उखे ब्वयाः न्ह्यानावनी। थुकिं अदृश्य फय्‌या अस्तित्व दुगु प्रमाणित जुल। अथे याः झीसं नं कुगाक अध्ययन यानाः अनुसन्धान यानाः स्वःसा सुरथ वज्रयागु पौराणिक बाखंयात नं ऐतिहासिकताया रूपय् बी फइगुलिं झीपिं ताःलाइगु आपालं सम्भावना दु। जिं न्यनातयागु कथं थ्व बाखं थथे जुल। असं त्वाःया तच्छिबालय् न्हापा सुरथ वज्र धइम्ह महायानया तन्त्र मन्त्र विद्या अतिकं ज्वाजल्यमान बुदाम अर्थात् विद्वान गुभाजु छम्ह दु। वसपोल लीला वज्र। जामन गुभाजुपिं थें नेपाःया अजुगतिपूर्ण तान्त्रिक विद्या तसकं नांजाःम्ह सिद्धहस्त थें विद्वानम्ह थःगु हे बिस्कं ताःलिम्ह गुरुभाजु खः। जादु धइगु नं उबलय् तक जादु हे जुयाच्वनी, गुबलय् तक थुकिया रहस्य रहस्य मखय्‌क उलाः झीसं सीके फइ मखु। अथे हे तुं पौराणिकतायात झीसं ऐतिहासिकतायात थुकियात तालपौ, ल्वहंपौ, लुँपौ, वहःपौ, लीपौ, सिजःपौ, थ्यासःपौया दथुं दुग्यंक व कुगाक अध्ययन व अनुसन्धान यानाः सीका काये फइ मखु। उकिया निंतिं गुबलय् तक थुकिया द्वारं थुकी च्वयातःगु कुगाक ब्वनाः माला स्वयाः थुकियात तिथिमिति सहित लुइके फइगु घरि पौराणिकता नं पौराणिक मजुसे ऐतिहासिकताय् हिलावनी। उबलय् जमानाय् वसपोलया जयमांपिं अतिकं दुःख सियाः उत्तरापन्थय् अर्थात् उत्तरापन्थ धयागु ल्हासाय् उत्तरापन्थय् वनाः धन द्रव्य कमय् याःवनीगु जुयाच्वन। छन्हु थःम्ह जयमांपाखें वसपोल ल्हासाय् बिज्याःगु सीकाः पोतला लामाजुं वसपोलयात लसकुस यानाः बिज्यासें थःगु लाय्‌छेँ, लाय्‌छेँ धाःपति लाय्‌कुलि दरबारय्, लाय्‌छेँ पोतला दरबारय् सःताः हना बिज्यात। ई बिनावं वन, वसपोलपिं निम्हं तसकं जाःपिं पासापिं जुल। छन्हु सुरथ वज्रया न्ह्यःने पोतला लामाजुं नेपाःयाम्ह तान्त्रिक व सदियायाम्ह तान्त्रिक मध्ये सु गुम्ह च्वन्याः धइगु धर्मपाप सीकेत जाँच यायेगु ग्वसाः ग्वयाः बिज्यात। झी गुरुआचार्य सुरथ वज्र नं सहमत जुयाः बिज्यात। उकिं वसपोलपिं निम्हं चखुंचा जुयाः बिज्यासें अन हे ज्वाँय् ज्वाँय् सयाच्वंगु छ्वमाया च्वकाय् ब्वइखतं जू बिज्यात। सुरथ वज्र जुना बिज्याःगु छ्वमा थाकराक्क धस्वानाच्वंसा पोतला लामाजु जुना बिज्याःगु छ्वमा भेबुयाः क्वछुनाच्वन। थ्व परीक्षाय् पोतला लामाजुं थः बूगु सिकाः तमं बखुं जुयाः बिज्यासें ब्वयाः बिस्युं वंगु बखुं सुरथ वज्रयात दुने दुने स्यायेगु मतिइ तयाः ब्वरि जुयाः बिज्यासें लिनायंकल। बखुं जूम्ह सुरथ वज्र न्ह्यःनेसं च्वंगु सिकापाकु गुँया प्वालय् दुहां बिज्यात। ब्वरि जूम्ह पोतला लामाजुं ब्वरि मन्यंगु प्वालय् थःम्ह साँचो प्रतिनिधिकथं चिधिकःम्ह अजिंगर छम्ह प्वालं दुछ्वयाः बिज्याये न्ह्यः पोतला लामाजुं सिकापाकु गुँया च्वकाय् बिज्यासें तुतिं चा न्हाये थें तमं जाग्गय् जुसें नृत्यया स्वर ताण्डव प्याखं हुली थें तित्तिं न्हुयाः सना बिज्यात। आखिर विपत्ति इलय् सुरथ वज्रं नं दुने अजिंगरं न्याये मलावं हे थः इष्टदेवता गुह्येश्वरया आराधना यानाः अजिंगरयात स्याना बिज्यासें थां थें कुचा कुचा यानाः थाय् थासय् छुना बिज्यात। थथे रक्षा जुयाः पिहां बिज्याःम्ह सुरथ वज्रयात तमं प्याखं हुलाः बिज्याःम्ह पोतला लामाजुं शान्त जुयाः बिज्यासें वसपोलयात थःगु पोतला दरबारय् ससम्मान लसकुस यानाः बिज्यासें हना यंका बिज्यात। थन वसपोलया हनाय् न्याय्कूगु लसता भ्वजय् झीथाय्‌सा अय्‌लाः लू वइ थें मदिक्क लू वःगु च्या थःगु कथुं घुर्खि मछ्वसे सुरथ वज्रं खालि म्हुतुं फुर्र फुर्र ल्ह्वये थें जक याना बिज्यात। थ्व स्वयाः अपमान थें ताय्‌काः पोतला लामाजुं थः छाय् याना बिज्यानागु धकाः न्यंबलय् सुरथ वज्रं नेपालय् थःगु छेँ मिं नःगुलिं थथे यानाः मि स्याना छ्वइगु धकाः उजं दय्‌का बिज्यात। लसता भ्वय् सिधय्‌काः सुरथ वज्रं जि छरु आः नेपालय् मवंसे मजिल धकाः आज्ञा जुया बिज्यात। थपाय्‌धंम्ह विद्वान गुरुदेव नेपाल लिहां बिज्याःसा हाकनं थन बिज्याइ मखु धइगु चाहिँ मतिइ तयाः ब्रह्मपुत्र कुवा न्ह्याकीम्हय्‌सित वसपोल अन बिज्याःसा मछ्वयेत गनातल। थुखे कुवा न्ह्याकीम्ह दुंगा म्हन्याःगुलिं थुम्ह गुरु भाजुं खुसि कसाःगा छपु लायाः उकी द्यःने च्वना बिज्यासें जय छलिम्वाः चचा हाला बिज्यासें ब्रह्मपुत्र तरे यानाः नेपाः थ्यंका बिज्यात। थुखे थ्व खँ सीकाः पोतला लामाजुं ल्हासाय् हे वसपोल दिवंगत जुया बिज्यात धइगु बुखँ नेपालय् छ्वयाबिल। थ्व बुखँ कथं सुरथ बज्रया छेँजःपिन्सं वसपोलया नामं न्हय्‌माः यखाः खुन्हु बहनी वसपोल थन त्वाक्क थ्यंकः बिज्यात। न्हय्‌माः यखाःगु स्वयाः थःगु मन क्वतुंकाः सरासर आगमय् दुहां बिज्याःम्ह लिपा हानं गबलें पिहां बी मज्यात। थ्व तछिबालय् वँय् छम्ह दतले सुरथ बज्र सीगु मदु धकाः धया बिज्याःम्ह बिज्यात। थुजम्ह छम्ह नेपाःया विद्वान तान्त्रिक जुयागु मतिवं सुकुमरय्‌क निधन जुल। थ्व च्वसु थन हे क्वचाःगु जुल। थ्व च्वसु नेवाः पोस्ट दँ 2, ल्याः 120, थ्यं ल्याः 400 सः पिदुवंगु जुयाच्वन। थ्व च्वसु धुंकाः मेगु च्वसु दु, मेगु च्वसुया शीर्षक दु सिकापाकु। थ्व सिकापाकु च्वसु थुकथं न्ह्याइ। ल्हासां भचा तापाक गुँया च्वकाय् सिकापाकु धइगु छगू गुफा दु। ल्हासा नेवाःत बंजं लिलाइबलय् ख्यः भ्वय् वने थें न्हिच्छि बिकाः थन सफर वनी। थन वनीगु लँ तसकं थाकु जक मखु, जोखिमपूर्ण नं जू। च्वय् पाकु थ्यनीथि च्वंकाः लँ छत्वाःचा तसकं हे ग्यानापु। उकिं हिम्मत दुपिं जक अन वनीगु आँट यानाः वंसां ग्याःपिं धाक्व अन वने धकाः वंपिं नाप ग्यानापुगु लँ खनाः मवंसे क्वय् लिकुनाच्वनी। छन्हु च्यान्ति पालाहिम्ह जिमि पासा भीमराज साहुं अन वनीगु सफर न्यायेकूगुलिं जितः नं ब्वना हल। न्ह्याःसा सलछम्ह ज्वनाः वा धयाहल। गबलें वने मनंनिगु थाय् थःम्हं अन वनीगु ज्याझ्वः दय्काः वने सःगु मखु। उकिं फुर्सद दयाः सँय् इष्ट पासा छम्हय्‌सिके सलछम्ह न्यय्‌कया हयाः उगु सफरय् ब्वति काः वना। थ्व सफरया निंतिं साहु भीमराजजुं न्हापां तुं बांलाक बन्दोबस्त यानाः अन थःपिनि बन्जाःत माक्व छ्वया तये धुंकल। वय्‌कः व जि निम्ह जक लिबाक जिगुथाय् तक सल गयाः वनाः सिकुपाकु गया। जि ला छतिं ग्याःगु मखु, झीथाय् सा च्वबाः कोइना गनेद्यःथाय् थें झन गुँ च्वकाय् तःप्वाःगु भौप्वाः थें छप्वाः ह्वः दु। थ्व ह्वतं घ्वं जक स्याना वनाः मगाःगु, एकदम सर्पं छातिं चुयाः बहकया वनी थें वनेमाःगु छत्वाःचा सुरुङं दुहां वनाः ख्वाउँक नाइसे व पिचुसे च्वनाः म्हछम्ह छुत्ति जुइक प्याः थें चाल। तर दुने छकू चिचा धुंगु क्वथाय् थ्यंकाः स्वयां थःगु वसः प्याःगु छतिं खने मरु। अन पुजा सिधय्‌काः सिन्हः तिनाः स्वां छकू छ्यनय् तयाः जल ब्यूगु पाः ल्हातय् फयाः त्वनाः स्वयां ला दुरुस्त झीथाय् गुह्येश्वरीया जल थें सवाः वः। अन ताउत च्वनाः हालाच्वने मज्यू, धुप्वः दंक हादना वये यः धाल। थन हादना वये यः धाःगुपति न्याइम्हपति हा धाःगु मखु, बाफ धाःगु खः थन। उकिं सकसियां पुजा याकनं सिधय्‌काः लिहां वनेत माःगु तक ज्याखँ यानाच्वंतले भीम साहु व जि निम्ह उगु सुरुङ क्वथाय् उखे थुखे छु छु दु मिखा बांलाक ब्वयाः बिचाः यायां स्वः जुयाच्वना। निगः स्वंगः ति अजू चायापुगु ल्वहंया थां अन धस्वाकाः तःगु दु। मेगु वा वइबलय् लः मुनाच्वनीगु चिचागाः व गाः छगाः नं दु। थुकी पुजारीपिन्सं अन सकसिनं दय्‌क वयाः धाला छाया थकीगुलिं अनया जल गुह्येश्वरीया जल थें बास वइगु जुयाच्वन। न्हापा जिं थःगु विद्यार्थी जीवनय् भूगोल ब्वनाच्वनागु लुमना वल। उकिया सिद्धान्त कथं थ्व पाकु व सुरुङ दुने गुँ छगुलिं छाः ल्वहं व क्यातु ल्वहं नितां बने जुयाच्वंगु जुल। उकिसं थ्व गुँइ एसिडिटी नं दुगु जुइमाः। आपालं दँ न्ह्यवंनिसें दँय्‌दसं वर्षां लगातार वा वयाः एसिडिटीं क्यातु ल्वहं भचा भचा नाय्‌काः यंक यंकं सुरुङ प्वालं पिने बँय् चुइके यंकल जुइमाः। उकिं थन गुँया दुने ह्वःगनाः सुरुङ व क्वथा दत जुइमाः। अले हाकनं अन क्वथाया च्वसं गुँइ दुने स्लेक्टालाइट व स्लेक्टामाइट लाइम धइगु छगू एसिड ताक्वक नाःगु ल्वहं चुं बुलुं तिकि तिकि ननं व थां बने जूगु जुइमाः। थ्व थां ल्वहं चुं तिकि नने न्ह्यः च्वय् तत्याः जुइगु स्वाभाविक हे जुल। अले थ्व थां तिकि नंगु ह्वतय् बजि ल्हुइगु लुसि थें दथुइ लाक जक चित्याःगु स्वाभाविक हे जुल। थ्व गुँया च्वका न्यंकपनं क्यातु ल्वहं नायाः चुइके यंकाः छाःगु ल्वहं जक ल्यनाच्वंगुलिं थथे कातरां कुतुरुं जुइक थ्व गुँ च्वका लुयाच्वंगु जुल। न्हापा वनेबलय् थें सुरुङ ज्वनाः दुने क्वथां पिहां वयाः पिने पाकुया तःप्वाःगु प्वालय् थ्यंकाः घ्वं घ्वं स्यानाः थस्वयां ला थःगु म्ह छम्हं हे पीसे च्वनाः ग्यानाः वल। थ्व प्वालं सप्तपाताल बँय् ला मनूत बखुं पाय् धकं चिधकं जुयाः घुसुं न्ह्याःगु खनेदत। थ्व पाकुया म्हुतुप्वाः दुगु थाय् भ्वरि खाये थें खानाः न्ह्यःने प्वाः छगः जक लुतुरुं छ्वां वयाः थ्वया क्वसं भेसें पाःलुगु गुँ छतिं खने मरुसेंलि दुने स्वाप्प दुहां वनाच्वंगुलिं यानाः हे थुबलय् अन धस्वायेबलय् तसकं सात वनी थें च्वंक ग्यानापुगु जुयाच्वन। थ्व प्वाःया चुलिंचू क्वसं भराय्‌घ्वःगु ल्वहं छगः नं दयाच्वन, गुकी पालिख्वाँय् थें चिं जुयाच्वंगु खने दु। थ्व पाकुया सुरत वज्र गुभाजु नाप किंवदन्तीया स्वापू दयाच्वंगु जुल। व थथे खः। परापूर्व कालय् अझ तच्छिबालय् सुरत वज्र वज्राचार्य अतिकं नांदंम्ह तान्त्रिक बौद्ध विद्वान छम्ह दयाच्वन। वसपोल नेपालं उत्तरापन्थ ल्हासाय् बन्ज्या बिज्यात। अन बिज्यानाच्वंगु बखतय् वसपोलं क्यना बिज्याःगु करामत व चमत्कारयात खनाः दलाइ लामाजुं लय्तायाः वसपोल नाप त्वाय् चिन। वसपोलं तसकं जाःपिं त्वाय्‌पिं निम्ह मध्ये सु अप्वः धर्मात्मा जुइ धकाः बाजि तयाः इमि परीक्षा याना स्वयेगु क्वःजित। निम्हं बखुं जन्म कयाः ब्वया वनाः छथाय् बुँइ अन्न बुयाच्वंगु छ्वमचाकाय् जूवंबलय् सुरथ वज्र जूगु छ्वमा धस्वानाच्वन धाःसा लामाजु ज्वना बिज्याःगु छ्वमा जक ध्येचुल खनीसा। थुकिं अग्रिमय् तं पिकयाः लामाजुं ब्वरि जुयाः बखुंयात स्यायेगु कुनय्तं लिना यंकूबलय् बखुं थ्व हे सिकापाकु प्वालय् दुहां वन। बखुं जक न्ह्यंगु प्वालय् ब्वरि बखुंया सिकं दुगंछि तःधिकःम्ह जुयाः मन्यंगुलिं ब्वरिं थःगु सक्कली रूप कयाः बखुं दुहां वंगु प्वाः छगः तःगःगु ल्वहंतं तिनाबिल धाइ। अले थ्व पाकुया च्वसंगु च्वकाय् बिज्यानाः बखुंयात ल्हाना छ्वयेगु नियतं ज्यापुतय्सं चात्तुतिं न्हात्तु न्हाइ थें लामाजुं तित्ति न्हुया बिज्याःगुलिं थ्व गुँ च्वका ल्वहंया ल्वहं बग्रं च्वका ल्वयाः छ्वां छ्वां वयाच्वंगु जुल धइगु धापू दु। अनंलि ल्हानाच्वंगु बखुं सी ला मसी ला स्वयेत सर्प जुयाः प्वालं दुहां बिज्याःबलय् बखुनं थःगु सक्कली रूपय् गुह्येश्वरीया आराधना यासेंलि गुह्येश्वरी देवी प्रसन्न जुसें प्रकट जुया बिज्यानाः गुभाजुयात थःगु खड्ग लःल्हात धाल। थ्व खड्गं पालाः सीम्ह सर्पयागु थां धस्वाकाः थ्व सिकापाकु दय्कातःगु धाइ। थुकथं सुरथ वज्र गुभाजुं सुरक्षित जुयाः प्वाथनातःगु ल्वहंतय् प्यंकाः प्वाः चाय्काः पिहां बिज्यात धयातःगु किंवदन्ती दु। उकिं अन सु नेवाः, सु खचरा व सु समी सकलें बराबर वयाः पुजा याः वइगु जुयाच्वन। लिपा सिकापाकु क्वहां वयेत भीमराज साहु व जि नं थरथर खानाः तसकं ग्यात। निम्हय्सितं छम्ह छम्ह सें भाजु ग्वाहालि कयाः सप्तपाताल क्वमस्वसे गुँपाखे जक स्वस्वं छपलाः पतिं पालंपाः थःपिनि तुति छपा लिखतं बियाः ग्वाहालिपाखे ल्हातं ज्वंकाः बल्लाक तुतिं चुयाः जः काये धुंसेंलि तिनि मेगु हानं बियाः थुकथं बल्ल तल्ल ग्यानापुगु लँ छत्वाः तरे जुइ धुंकाः तिनि थःपिनि तःधं पकाः फुकाः लिहां वये धायेमाल। अनं कुतुं वंसा छु गति जुइ धायेमाःगु खँ मदु। जिमि पालां हे क्यंग्वःयाम्ह साहु भक्तिवीर सिंह पाजु न्हापा अन झाःम्ह खुला तक ग्याःल्वचं कय्काः उसाँय् मदय्काः लासा थलय् जुयादिल धाःगु नं न्यनातयागु दु। थ्व च्वसु थन हे क्वचाःगु जुल।